ई बकचोद लगा के बकचोद बोली बात त ई बात हम बोलत तानी जे दिल पर ना लेम भोजपुरी इंडस्ट्री ठीक बा। ई बकचोदी के लेल बा, ई एंटरटेनमेंट के लेल बा। या हो परदेश में पैसे रोज जबरदस्त करेला हिला के काम चलावता। ये बड़ी अच्छी बात कही आप। हुई मोरा सैया के खेला रात पेनी में छेनी सटाई दियो रे। तो साफ साफ कहा ना कि बूढ़ में जुजी सटावेला त पेनी में छेनी के झूठो के बहाना कहला करत तारू। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। एक ही चीज हुई आप आ बोलो कितना के खुश करबे। त ये कही गो चीजिया पर कितना के खुश करबे। त भौजी के मन बा हम सब के खुश करम। त भौजी के कहना बा से त चमड़ा का चीज बा, कमे वाला ना बा, त सब के खुश कर दी। रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ त ए भौजी मरबाई भू तमाल चुबा करी, आई पेलबाई भू तमाल जरूर चुई। ये बड़ी अच्छी बात कही आप।